जोहार। आज हमनी नागराकाटा में, नागराकाटा थाना में उपस्थित आई एगो समस्या लेके। जे समस्या होला, हमनी कर कुर्थी बगान कर राम क्रिकेटा नाम कर अकाउंट से जे आज छोटे छोटे मिनी बैंक खोलल जाएला, से मिनी बैंक नुकसान में खुल रहे मिनी बैंक सीएसपी, सेकर में हमनी कर राम क्रिकेटा कुर्थी कर 39,000 रुपया कर चोरी हुई जाहे और उ चोरी कई रहे हमनी के ई चोरी कई रहे रिंकू सरकार, पटवारी पड़ा, सुल्खा पड़ा का निवासी। आज ईसन ईसन बहुत ही अभियोग है, बहुत ही कंप्लेन आए हम इन जगह जो नुकसान कर सीएसपी कर हमनी बगान क्षेत्र कर बहुत सारा अकाउंट कर पैसा के चोरी चुपे किस प्रकार से ट्रांजेक्शन कर के बहुत सारा चोरी कर रहे हैं। तो आज जे भी अपन पैसा रुपया जे कर भी चोरी हुई है आज तक में, अगर ई कमेटी से हमनी का डाड़ा पड़ा नगरा कटा हमनी से जोगाजोग करके अपन जे भी घर जाना हुई है, चोरी हुई है, कोशिश करब हमनी तुहनी कर सही सलामत तुहनी कर जे भी चोरी हुआ रुपया पैसा के वापस दिलाए। और जगह जमीन भी कर भी बहुत सारा छिनताई कर मामला आवेल हमनी कर इलाका में। हमनी कर अपन जगह जमीन के कोई धोखाधड़ी से किना बेचा करवाए देवे, कोई हड़प के ले जाए उकर, लेकिन भी हम कार्य करे के लिए हम पूरा तत्पर है। नागरा में पूरा डाड़ा पड़ा नागरा कटा हम तैयार है आदिवासी कर और हमनी अपन क्षेत्र कर सब कर जायदाद, प्रॉपर्टी, रुपया पैसा, अधिकार जे के भी है के बचाए के लिए से हमनी से जोगाजोग करे के लिए प्रयास करबा। नागराकाटा क्लब मैदान के सामने हमनी कर छोटा सा ऑफिस है, वहाँ से भी हम तुही जोगाजोग करके अपन सुख सुविधा कर अपन समस्या के रखे सकल। हम प्रयास करब के समस्या के समाधान के हल करके लिए प्रशासनिक सहयोग कर माध्यम से। जैसे आज नागराकाटा के हमरे ई एफआईआर दर्ज करवाली कि आज हमनी का राम के टकर पैसा चोरी हुई है, करे को है के रिंकू सरकार, पटवारी पड़ा, शुल्क पड़ा, तो से लखे हमने कानूनी सलाह से, कानूनी का साथ साथ ली के हम इन कानूनी तरीका से सब पर कार्रवाई करवाए के आदमी कर अधिकार के हमने बचाए कर प्रयास करत।